चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की। प्यारे बंधुओं, भाइयों, उपस्थित जमावेर कारण हमारे राठोडे माईती, ये कुळे माईती, हमारे बाईर नाम काई? उर्मिलाबाई, जेर देहांत वेगो। हमारे उत्तम महाराज केरे ते, झाडेरो शोभा फुलेती आवच अन फुलेरो शोभा फळेती आवच। अस दुखेर घटना न वेर वस्तु वेगी ही। भगवानेर देणगी छ आणि ओरे हातेम छ, आपणे हातेम काई छेई। कर्ता करविता ऊ परमेश्वर छ। जेर कर्मेर गती जस जस वसो भोगावच परमात्मा आणि वसो ले जावच। कोई बाळपणेम, कोई अधोगती, कोई जवानीम, केरी भरतीच वे देनी ऊ। खेळ ओरे हातेम छ, आपणे हातेम काई छेनी। कारण संत कच, कारण भगवान गीतार माई केरोच अर्जुनेन। जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, तैसा नूतनी वेष्टिजे। जुनो कपडा फेक देन नवो पेरेरो, फाटगो हो। वसे प्रकार ई आत्मा अमर छ, आत्मान मोत छेनी, आत्मा मरो कोनी। पण ई शरीर, ये शरीरेती देहेर मोत वेगी, देहेर मोत। कारण भगवानेन प्रार्थना करा आणि एक पुत्र आणि सुपुत्री नान नान बालक छ उंदूर सामू अगर देखे, दुखेर कोई पारावार छेनी, दुखेर अंत न लगा सकानी। पण भगवान अस गती न लाणो, पण परमात्मा, अरे वरो रखवाली ऊच है, वरे शिवाय कोई छेनी कोई। करतानी भगवानेन प्रार्थना करा, ये हमारे मातान, हमारे बाईन, हमारे छोरीन आछी जागा दे, असी विनंती करतानी कार्यन आरंभ करा। राम कृष्ण गोविंदा मुरारी, हरे कृष्ण। राम कृष्ण गोविंद मुरारी। भाई, बोलो। ए धर्मेरो वेरो जोरा, तुलेला राम कृष्ण। हरे कृष्ण। ए धर्मे पारावरी गलानी, कनाया धरली दी जरी राम। बोलो, बोलो। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। गीतार माई भगवान कच है, जना ग्लानी वच कलागो, जना मना अवतार लेणो लागच। अरे वो छोरी कोनी, हमारे महाराज केरे ते, अरे वो पाकिस्तानेर युद्धेर माई भगवान चैतन्य शक्ति लेतानी उंदुन बुद्धि दिनो। जना तयार हुई ही। हाँ। वोरकन चेतना चावछ, जना ऊ तयार वछ। वरे शिवाय काई हालेनी काई। पण वसो विचारेर लागच वना। पण विचार केती आवच? संत संगेती, भगवानेर नामेती, नामेती काई वच? नामदेव। नामेरो देव वच, नामेरो। जेन गोडी छे, जेन वो ऑटोमॅटिक वोन वाट वतावच, वाट। कारण भगवान ई जन्म दिनोच मनक्यारो, येती पर भगवान दुसरो काई बणाय कोनी रे। पछ आपणेन मळगोच, ई किमतीवान छ। येती किंमत केती ज्यादा छेज नी। लाखो करोडो अबजो रुपया दिने तो मळेनी, मळेनी, मळेनी। पण आपण येन रकाडेर आपणे आकन कॅपॅसिटी बी चावच। पण येन कळेनी, येन। सारी जगेरो यजमान प्रभुजी, सारी दुनियारो यजमान, सारी जगेरो यजमान प्रभुजी। सारी जगेरो यजमान प्रभुजी। जगेरो यजमान। ए जननी जठरी रकाडो मन, सेरो पोसो पंच प्राण हरी। सारी जगेरो यजमान हरी। जननी जठरी रक्षिले मज, पोसुनी हा पंच प्राण, रामा तू माझा यजमान। ए भगवान, तू सारी विश्वेरो मालक छी करतानी केनी लडारो, केनी रवाडरो, केनी हसाडरो। हा, तार माया काच केतु आहे नी। ई पाणी अब खांडोरामपुरे माय बदबद वेगेन लोकारी पर सुको छ। कर्मेर गती, कर्मेर ही। यज्ञ ते पर्जन्य, पर्जन्य ते धान्य, अन धान्य ते ई जीवन ईज। तू सेरो यजमान हरी रे। ए तू सेरो यजमान। ए मातेरे सतनेम किदो निर्माण। ए दूधेरो वरसावा रे। ए तू सेरो यजमान। ए बेटेरी कररो चिंता, पुरावर गुणधारी। ए तू सेरो यजमान हरी रे। आहो, स्वामी रमापती देव धरी माझा अभिमान, हरी रे तू मारो यजमान। सेरो यजमान छी। स्तनेर माईती, पेटे माईती निर्माण करतानी बार काढो, जना दात कोनी वेते, अन्न खाये सारू हो। स्तने माईती दूधेरो निर्माण किदो, दूधेरो निर्माण। वसे प्रकारेर भगवान ई मनक्यारो जन्म बणायच। हमारे महाराज, उत्तम महाराज के, मानव देहीचे निदान। कसो जन्म छ? वा। लाख 84चा फेरा। अवछट तो केरेचा। पण आपणेन कळरो कोनी, कळरो। अरे किमती जीवन छ यार, काहीतरी विचार करा, विचार। पछ हनुज वेजायवाळ छे जीवनेर अधोगती। अरे ई मरगी बाई, चली गी। ये माई काही चले गे, आपण जायवाळ छा। आपणेन मोत छोडेवाळ छेनी, छोडेवाळ। पण ये जीवनेम काहीतरी करन जावा वो देवो, साधू संत करगे, पोलिसेवाळ करगे, बांडरेपुरेर करगे। पण आपण काही करणो, काही। बस काही करणो, काही नुज रेणो। कोनी? करणो। करतानी करा रे बापानो हरीचे साधन। पछ काहीतरी भगवानेर नाम ला, पशु का तो होत पण या। नर अगर करणी किदो तो। वा, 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 पछ कळ्या कळिया कना। अमृत जडीन पिला रे नायका। अमर जाय कुडी रे। दाती अमृत जडीन पिला रे। दाती अमर वेदा कुडी। ए साधु रे जडीन खाला रे नायका। भाई वाह। ए अमर वेदाया तारी गोरे रे रे। ए ई कुडी भारी अनमोलेरी। ओ घरेरी रे, याडी हातेरी रे, ओ बापे हातेरी। ए, ए ना सुधो वगल रे। ए अवतार की बिलाई गाडी रे। वाह भाई वाह। ए, ए कुडी ना देवा बणा। ए रंगे रंगे रो शोभा लायो, रंग सजायो। ए रो विचार तू कर रे नायक। ए अमृत जडीना। वाह भाई वाह। हा, भगवान कतरा वेलाती बणाये छे ना, येर अंदाजो छेनी। हा, हा, हा। पण आपणेन कळरोच कोनी, कळरोच। कारण महाराजेर विषयच मानव देहीचे निदाने। हा, कारण ई मनक्यारो जन्म कतरा किमतीवान छ भा। कतरा किमतीवान छ। पण यार विचार कळरो कोनी, विचार कळरो। क्षणे क्षणे रो कर रे विचार रे। ये तीज दाड़े रो तारो मारो व्यवहार झूठो पसार रे। एक दन छोडना जाणो रे नायक। करताणी दिदेणेरो सपनो छ, ई संसार से छोडन जाणो लागत, जाणो हो। ये माईती हमारे सामा नाईक चले गे, ये माईती हमारे काही पीढ़ी पीढ़ी चली गई। आपण जायवाळ तर आपण जाय हे। करताणी आपुल्या हिता ऐसे जो जागता, धन्य माता पिता। कुळ कन्या पुत्र होती जे सात्विक। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबा। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, या माझा दैवा पार नाही। कारण कच संत रे, अरे ई जन्म दुर्लभ छ, पुन्हा मळेनी पुन्हा। साधू संत केरेच रे, पण आपणेन कळरो कोनी, कळरो। उठो जागे वेजा मायात, करा स्मरण पंढरीनाथ। उठो जागे वेजा मायात। उठो जागे वेजा मायात। उठो जागे वेजा मायात। माया पोती गेरी निंदेमा। साधु संत तारे तो ना, आवो मैं करो करा बाला रे। उठो जागे जावा रे साधु। हा, संत के, आपण कोनी केरे, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चुकव्या व्यथा या जन्माचिया। ये जन्मेर व्यथा चुकाय सारू मनक्यारो जन्म श्रेष्ठ छ करन हमार महाराज के। मानव देहीचे निदाने। काई किमती छ रे? केतु आयनी केतु। करन काई देनो ना उतराई। रात दिन कारे वोई। करावो संदेरो बालकारे। उठो जागे जावा दे। वेळे वेळे मदान विदारे, भरते नाही सारी भुलारे, कोणी कोणी आवे वाला साथे। उठो जागे जावा दे। कोई साथ आयवाळ छेनी करन उठा जागे व्हा रे आता। हम जागरेचा, जागरेचा पण अवस्था कस? सुतेचा, सुते। कोई कोनी साथ आव, कोई कोनी साथ। कारण संत जतारे संत। काहीतरी बोध लेला रे, नी तो अनुभव लेतानी ठालो रे जाय, ठालो। किते मेलाया, किते म छेनी, ओतरान चलो गो, ओतरान। हिरार किंमत जर कळी कोनी धनगरेन, मिंडीर गळेलार बांधो, मिंडीर गळेलार। बस आपणेन हिरा।